सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, लोग के बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार पवन सिंह के जोगिया गंगाधारी के फर्स्ट लुक 2 दिन पहले रोलो के बीच मार्केट में आ गई। रोलो के हमने के इहो बता देनी सन कि उनकर एक गाना आ रहल बा 2 तारीख से 5 तारीख के बीच में सारा ऑडियो मार्केट में लॉन्च हो जाई। लेकिन जोगिया गंगाधारी जोन कैसेट के नाम रखाइल बा, आखिर वो काहे रखाइल बा, कौना कारण से रखाइल बा, रोलो के आज हम ये स्पष्ट करे जा रहल बा। जी हाँ, जोगिया गंगाधारी में पवन सिंह के साथे साथे 3 गो और सिंगर इंदु सोनाली, प्रियंका सिंह और उनकर हीरोइन अक्षरा सिंह बड़ी, म्यूजिक डायरेक्टर छोटे बाबा। ता आखिर जोगिया गंगाधारी नाम काहे पड़ल एल्बम के, इस चीज़ के बारे में हम लोग को बता दी कि जोगिया गंगाधारी नाम एक वजह से पड़ल टाइटिल कि इहे सॉन्ग बा। जी हाँ, मेरे रस के कमर जौन पवन सिंह गौले रहन, यही धुन पर ई जोगिया गंगाधारी वाला गाना रोलो के बीच सुने के मिली। जी हाँ, संभवतः इहे आशा कई जा रहा बटे कि यही धुन पर इनकर गाना आवे वाला बाटे जोगिया गंगाधारी के नाम से। तो रुआ लोग समझ सकता नहीं कि जब मेरे रस के कमर मार्केट में इतना जबरदस्त रिस्पॉन्स लेके आई रहे तो जोगिया गंगाधारी के का पोजीशन हुई। अब तो रुआ लोग अंदाजा लगाएं कब जब मार्केट में इनकर कैसेट आ जाई तब। लेकिन अभी तक ले हमने के ये स्पष्ट करे के बटे कि पवन सिंह के और कोई गो गाना मार्केट में आ रहा बटे। हमारा अंदाज बटे कि पवन सिंह जब 3 गो लेडीज सिंगर के साथ गोले बढ़न तो उनकर गाना और साल के अपेक्षा कुछ ज़्यादा होके के अनुमान लगावल जा रहा बा। अभी तक ले हमने के लगे ये न्यूज़ बा, आगे जैसन भी न्यूज़ हुई लोग के बीच हमने के शेयर करम सन। अगर अभी तक ले लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट